तूने इतना बेचैन किया मैं तेरे पास चला आया। तेरी सांसें मेरा जीवन मेरे दिल उपभोग करो मते। यस कम ऑन। এই ମୁଁ ତତେ ଭଲ ପାଏ କି ବାହା ପାଇଁ ଚାହେଁ ତା ମାନେ ନୁହେଁ ଯେ ତୁ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ତୋର ଦେହ ଉପରେ ମୋର କିଛି ଅଧିକାର ନାହିଁ। ଏଇ ଚାଲ ଆରେ ଚାଲ ମୋ ସାଙ୍ଗେ। ମୁଁ ଯିବିନି। ତୁ ଯିବୁ ତୁ ମୋ ସହିତ ମୁଁ ଯୋଉଠିକି ନେଇକି ଯିବି ସେଇଠିକି ଯିବୁ। ବିଶ୍ୱାସର ଅନ୍ୟ ନାଁ ହଉଛି ଭଗବାନ। ଚାଲ ଦେଖିବୁ ମୁଁ ତତେ ଗୋଟେ ଏମିତି ଜାଗାକୁ ନେଇଯିବି ଯୋଉଠି ତୁ ଆଖିରୁ ଆଉ କେବେ ଲୁହ ବାହାରିବନି। ତୁ ହସିବୁ ଆମ ଲୁହରେ। ତତେ ମୁଁ ଭଲ ପାଏ ରେ ଭଲ ପାଏ ରେ ଭଲ ପାଏ ରେ ତତେ ମୁଁ ସାରା ରାତି ସପନ ଦେଖେ ରେ। 18 ବର୍ଷିଆ ଗୋଟେ ଟୋକିକି ଭଲ ପାଇଛି। ଭଲ ପାଇକିରି ତା ସାଙ୍ଗେ ଲଟଘଟ ହେଇକିରି ଆକୁ ଜୋର ଜବରଦସ୍ତି ଘରୁ ବାହାର କରିଦେଇଛି। ଆପଣ ବିଚାର କରନ୍ତୁ ଆକୁ ଫାଶୀ ଦବା କଥା। फाशी देले दियो मरीजी आउ हेले या रखी नहीं। तू जेल जीवु। जेल गले तो भल भात डाली खाइबी शोइबी हेले भी डालमा को रखी नहीं। आ जेतବେଳେ ଭଲ ଦେଖାଉଥିଲା ସେତେବେଳେ ବାହାଇଥିଲେ ଏଇଲା ରଖିବି नहीं। ସେତେବେଳେ ଭଲ ଦେଖା ଯାଉଥିଲା ଛୁଆ ହେଇ ନଥିଲା ଏବେ ତ 3ଟା ଛୁଆ ହେଇଗଲାନି ବାଳ ଭଳିଆ ଦେଖା ଯାଉଛି। अरे बाड़ीखा तू कौन बुढ़ा हबु। उड़थिली कायका काई दिल पंजुरी तू डाकरी आसिली मो सात मेघ पहरी रे सात मेघ पहरी। मन थिला परदेसी सात सिंधु से पारी तो प्रेम रे भासी भासी आसिला रे ए पारी से आसिला रे ए। तेई तमे हरा मो भाई मो तमर से दे राधिका तमाने तमे मोहन को बाहाइछ मु निज आखि को विश्वास करि पारुने। काई तमे कोडे बाहा करे खुशी नो। हां खुशी मु बहुत खुशी। ताले सबु के आखि सामने देखि साला परे सबु के तुमको एमदी मिछ परि लागुची काई अकल तमे भाबुते तमे मो प्रेम को प्रतीक्षा कर से घर आसिला परे तुमको मो छोरी छोरी मरी थांती। नहीं दे मु तो तुमको कहि आस्तिली बाबू जोठी बड़ स्थिर करछंती तमे सेठी बाही सुखरे संसार कर। किते मते आश्चर्य लागुची भगवान करे विचित्र संयोग देखी। अच्छा देई मु सिना तुम मुह को देखि नथिली तमे तुम मुह को देखिथिलो मो सहित कथा होतलो से दिन तम घरे सबुदिन पई मो मुह को चाहिबो बोली कथा देथिलो। आज काहे कि सबुदिन पैठी रहइबा पई मोठो कथा आदाय करदेलो। काली थिला बाली घर आजी हेला बंधन खाली थिला ए मन लागी गला चंदन। ओ दूर लागुथिलु पाखे धरा देलु बाट चलिबाकू साथी करि नेलु।